तमार देव छ जको यहोवा तमार हातेमा ओ शारेन हवाल करच। हनु यहोशुवा देवेर हकमेर नई व्यार किदो, व्यारेमा जीतन आयो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अब सेवेन यहोशुवा ग्रंथ 8मो हासो अगडी हारीती सांभळो। यहोवा देव यहोशुवाती को, चमकेर छेनी, गबरायेर छेनी, व्यार करेवाळेन सेन लेताणी हाय शारेर उंपरे व्यार करेन जो। आज म हाय शारेर राजेने, ओर जनेऊने, ओर शारेने, ओर मलकेने तार हातेमा हवाल कररो छूं। हाय शारेर उंपर जाताणी व्यार प्रचार कर, व्यार करेवाळ से निकळन जावणो। हाय कतो शरीर कन अरथ, शरीर आत्माने दुश्मन वेताणी छे। देव को, तू यरिको शारेने ओर राजेऊन कांई किदो को, ऊज अबे हायने हायर शारेन करची। लपण ओ शारेर मालेने, विसरावने, गावडी गोदाने तमार वासु लूटले वासु, लेले वासु। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अत आचो सांभळो, यरिको शार सारी सराप ले मेलो जको ऊ, ऊ मायती कुणसी कांई लेलेर छेनी। लपण हाय हनु कोनी, एमा छ जको से विसरावने लूटले वासु, लेले वासु। यहोशुवा व्यार करेवाळ सेवेन हाय शारेर उंपरे व्यार करेन जावणो कन रजना यहोशुवा 30,000 व्यार करेवाळेन टाळलेन रातवणा उंदेन मेलदेन उंदेन हक दिनो जको कांई कतो तम शारेर लारे गासलेन रेणो। शारेर रास घणमेसी जायेर छेनी जूं तम सेवेन तयार वेताणी रेणो। म मार साथ र जको जन से शारेर ढैंसी आवांचा। ओ आंगेर नई हमार समनक आवजना हम उंदेर मुणागे हुब्रन जूं धांसन डगर जावांचा। आंगेर नई ये से हापण मुणागे हुब्रेर वंगाई कोनी जूं धांसन डगर जावच कन ओ केलेन ओ से हमार लार पड़च। हनु हम उंदेर मुणागेती धांसन जाते उंदेर शारे ढैंती बार आवजूं करांचा। ओ से शारे मांयती बार आवच। जना तम उठन ओ शारेन पकड़लो। तमार देव छ जको यहोवा तमार हातेमा ओ शारेन हवाल करच। हनु यहोशुवा देवेर हकमेर नई व्यार किदो, व्यारेमा जीतन आयो। यहोशुवा ग्रंथ 8मो हासो 8मो हारीती सांभळो। देव को, तम ओ शारेन बाळनाको, म कूं जूं करो, ईज मार हकम। यहोशुवा उंदेन मेल दिनो, ओ जाताणी बेतेलेन हायर वच्चे, कतो हायर पडमाटान गासलेन रे। यहोशुवा ऊ रात जनेऊर वच्चे सूतो। यहोशुवा प्रभातीज उठन जनेऊन गोळा करन इस्राएलेर मोट आदमीती भळन हायर उंपर व्यारेन गो। व्यार करेवाळ जन से उतरेम साम उतरे, उंदेरन हायर वच्चे एक गई छे। 5000 आदमी गासलेन रजूं उंदेन नियम किदो। यहोशुवा जनेऊने शारेर उत्तरमेर साम रकाडो। व्यार करेर फाजेने पडमटी साम रकाडो। लारेर कांईको थोड़सेक वन रकाडलेन यहोशुवा ऊ रात गईमा उतरन गो। हाय शारेर राज ओर जन से जल्दी प्रभातीज उठन ओ नियम करली जको जागीमा इस्राएलीती व्यार करेने शारेर बार निकळन आये। लपण ओर शारेर लारे उंदेन पकड़ेने थोड़सेक आदमी गासलेन छ जको खबर ये राजेन मालम छेनी। यहोशुवा इस्राएल से उंदेर वडिती जीतेर वंगायनी जूं फरहाटो धांसन डगर जारे जूं उंदेर आंकीमा दिकाये। हाईमा वतो कांई, बेतेलुमा वतो कांई, एक आदमी सदा न र जूं, शारेर दरवाजा न बुर जूं, इस्राएलून डपड़ते हाय शारेवाळ घणमेसी डिगरी आये। जना यहोवा देव यहोशुवाती को, तू तार हातेमा पकड़ मेले जको ईटाने कतो मोट बरचीने हायर साम चौड़ कर, ओ शारेने तार हातेमा हवाल करूचूं। देव को जूं यहोशुवा चौड़ किदो। ओ शारेर साम चौड़ करते खम गासलेन छ जको से जल्दी उठन धांसन शारेमा जान ओन पकड़लेन जन्नाज बाळनाके। हाय शारेवाळ लार फरन दिटे जना ओ शारेर धूंक अस्मानेन लागरो। अडबीमा धांसन डगरगे जको जन फरहाटो फरन उंदेन डपड़ते आरेजेर उंपर पड़े। एवडी थोड़ासेक, ओवडी थोड़ासेक, हाय शारेवाळ इस्राएलेर वच्च हताताणी हत्या वे मरगे। इस्राएली उंदेने हत्या किदे, उंदेमा एक सदा रो कोनी, एक सदा तपालिदो कोनी। इस्राएल्युल हाय शारेर राजेने दमेती पकड़लेन यहोशुवा ढैं लाये। च्वाड़ जागीमा उंदेन डपटे जको हाय शारेवाळेन सेने इस्राएल्युल मारनाके। इस्राएल्युल से हाय शारे ढैं फरहाटो आन वो दाड़ज 12,000 आदमीन हत्या किदे। हाय शारी वाळ से सदा नास वजे लगू यहोशुआ ईटाने कतो च्वाड़ बरचीने पकड़लेन च्वाड़ किदो जको वर हातेने फरहाटो ढैं किदो कोनी। यहोवा देव यहोशुआन हक दिनो जूं इस्राएलीयुल से वो शारीमा जान गावड़ी गोदाने उंदेर इसरावुने लूट लिदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, यहोशुआ वो शारीन सारीन बाळनाको, वो शार आजेर दाड़े लगू हनु छे। यहोशुआ हाय शारी राजेने सांजे लगू सिलवार उंपर लटकायो। दाड़ो डुबी जारो जना ओर मर्दाने कतो मरगो जको ओर जीवड़ाने सिलवार उंपरेती हेट वतारन वोन वो शारीर दरवाजार मुणाग बगा देन ओर उंपरे भाटाऊ रासीन बगायो। मोशार धर्मशास्त्रीमा लखान छ जूं यहोवा देवेर सेवक छ जको मोशा इस्राएलीन हक दिनो जूं यहोशुआ इस्राएल देव छ जको यहोवार नामीमा बलिपीठमेने लोयेर विसरा लागिनी जको भाटाउती एबालु गटलार उंपर भांदो। ओर उंपरे यहोवा देवेन भोगण दिनो, समाधानेर भोगणेउने बलिउन दिनो। मोशा इस्राएल लकन दिनो जको धर्मशास्त्रमेर वातेउने ऊ वते वो भाटार उंपर लकायो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, हाय शारीने यहोशुआ जीतन आयो जेर पछे एबालु गटलार उंपरे एक बलिपीठमेने भांदो। जना यहोशुआ वतेती देवेर असिजने सरापेन सदा बोलो। द्वितीयोपदेश कांडम 11मो हस्सो 26मो हारीती दीपर 30मो हारीमा छ जको वातेज अत यहोशुआ फरन को। यहोशुआ सारी समाजमेर मुणागे मोशा हक दिनो जेमाईती कुणसी छोड़ न जूं वांचन समळायो। बलिपीठमेर उंपरे यहोशुआ निर्गमकांडम 20मो हस्सेमा छ जको 10 हकमेन लकायो। ये 10 हकमे धर्मशास्त्रमेने दल्ले सरी कन केवासु। हाय शारीर उंपरे इस्राएल्युल कांयवास जीतन आय कोनी को ओर वड़ीती यहोशुआ कतराईको पाठमेन सीख लिदो। हनुज आपण हापण कसुरने मान लेणो। जनास देव हापणने कतराईको घणो आशीष दचे। हाय शारीन जीत जेर पछे यहोशुआ जनसेन गोळा करन उंदेन धर्मशास्त्रमेन समळायो। अगड़ी 10 हकमेने मालम किदो। ओर पछे धर्मशास्त्रम सारीन वांचो। जना जनसे सामळे। देवेर वात फरन फरन सामळेरो कतराईको आचो वेताणी छे। देवेर वाते सामळेर लारज विश्वास कन कजोको हापणेमा आवचे। विश्वासमेर वड़ीतीज हापण रक्षणा पावांचा। अब सामळो यहोशुआ ग्रंथ 9मो हासीमारी खबरे। योर्दानेर परलेवड़ी छ जको गटला गईमा लेबनोनेर मुणाग समुद्रमे ढें छ जको हितियुल, अमोरियुल, कनानियुल, पेर्जियुल, हिवियुल, यबूसियुल कन कजोको राज से चालो जको ये खबरेउने वो सामळे जना वो यहोशुआती इस्राएलीती व्यार करेन भळन आये। ये राज से एक वेताणी इस्राएलने जीतेन सोच किदे, लपण उंदेर सोच से सदा कांई छेनी जूं वेगो। गिबियोनियुल समाधान पड़ेर वासु दिटे। यहोशुआ यरीहोने हाईने किदो जको से गिबियोनिय वाळ सामळे जना वो कपटेर ओड़पु करन आये, कांई छेनी जेरने दिकाये। यहोशुआ ढै आताणी के, हम घणदूर मलकेती आये जको हमाती एक करार कर कन के। जना इस्राएल के, तम हमार वच्चे वसन छो जको कांई को, हम तमाती कुकन करार करां? ये हिवियुल कतो गिबियोनियुल ये के, बापू, हम तार दास्यां कन के। जना यहोशुआ पूछो, तम कुण, कतेती आये? जना वो के, तार देव छ जको यहोवा देवेर नामेर वड़ीती तार दास्या छ जको हम घणदूर मलकेती आये छां। कुकन कतो ओर मोटपणेने इजिप्टमा किदो जको सगळी से योर्दानेर परलेवड़ी छ जको राज सीहोनने, अस्तारोतुमा बाशान राज जको ओगु कन कजोको अमोरियुलेर दी राजेउने ऊ किदो जको से सामळे छां कन के। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ये गिबियोनियुल कतराईको ज्ञानीदार, ढोको देवाळ, लबारी करेवाळ। ये रेरे जको शार यरूशलेमेर ढैंसी छे। हनु ढैंसी रकाड़लेन, ढैंसी आताणी हम कतराईको घणमेती आये छां कन केताणी, खायेन खोराकी छेनी, भांदेन लत्ता कपड़ा छेनी कन लबारी किदे। ये लबारीने यहोशुआ सासीज कन मान लिदो, ढोकामा पड़गो। देव आंगज को, वो मलकेवाळेती दोस्ती करलेर छेनी कन, उंदेर वात मानेर छेनी कन, लपण उंदेर तरे छुटेर वातेउन सामळन ढोकामा पड़गे। इस्राएलियुल आंग बड़न तीनमो दाड़े उंदेर शारेन आये। तीनमो दाड़ेर पछे वो आदमी वत्तेर जेन कन मालम करलिदे। इस्राएलियुल उंदेती स्वागन किजेर वासु उंदेन मारनाके कोनी। अब सामळो यहोशुआ ग्रंथ 9मो हस्सो 19, 20 हारी, जेर वास समाजमेर मोट से, से जनेती के, हापण इस्राएल देव छ जको यहोवाती स्वागन किदे, जेर वासुज हापण उंदेने कुणसी कीड़ करे छेनी, हापण उंदेती किजोको स्वागनेर वडिती हापण उंपरे रीस न आवजु, ओ स्वागनेर वडिती उंदेने बंचाणो कन केन, उंदेने बंचदो कन के। ओ दाड़े ये से एक वेरो करारेन पाये, गिबियोनियुल किजोको ढोकोज, लपण उंदेने वात दिने जेर वासे उंदेर छेड़ जायेर छेनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेरो आचो गुण, ओर विश्वासीमा रेणो कन, ये वातेर वडिती हापण सेवेन सीखलेणो। मोट आदमी उंदेती केजु, ओ सारी समाजमेर वासु लकड़ी काटे वाळेर नाई, पाणी डोरे वाळेर नाई वे। यहोशुआ उंदेन बलान को, तम हमार वच्चे वसन रेवाळज काई, हम तमार रास घणमे छ जको कन, काई वास ढोको दिने लबारी किदे, ओर कणज तम सराप लिदे जको वोचो, दाशार काम, बांदीरो काम, तमाती कनाई सदा छूटेनी। मार देवेर देवळेने तम लकड़ी काटेवाळ, पाणी डोरेवाळ वेन वोचो कन को। जना वो के, तमार देव छ जको यहोवा, ये सगळी मलकेने तमेन देन, तमार मुणागे हुब्र नजु ये मलकेने सेने नास करजु, ओर सेवक छ जको मोशाने हक दिनो कन, तमार दास्या छ जको हमेने काटो मालम वेन छे। जेर वासुज हमार दमेन बंचाळेर वासु, रकलेर वासु, तमार वडिती चमकन हनु किदे, जेर कणज हम तमार हातीमा छा। हमेन काई करनो कन, तमार आंकीमा कुणसो न्यायम को, कुणसो आचो ऊज करनो कन के। जना यहोशुआ इस्राएल्युल गिबियोनियुलने मारनाक नजु उंदेर हाते मायती छोड़ायो। छोड़ान समाजमेर वासु, बलिपीठमेर वासु, लकड़ी काटे वाळेर नाई, पाणी डोरे वाळेर नाई, यहोशुआ ओज दाड़े उंदेन नियम किदो। आजेर दाड़े लगु ऊज काम ये कररे छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे के वाते, देव इस्राएल्युमा काई कररो छ को, इस्राएल्युल कुकन जीतन आंग आरे छ को, राज जको से सामळे, सामळन एक वेताणी इस्राएल्युने नास करनो कन मतरो किदे, ढोको देन गिबियोनुल इस्राएल्युमा भळनो कन वडपु किदे। यहोशुआ आंग पाचे देखन जु ये गिबियोनुलेती हात भेळो। देवेर वात सामळो वोतो कतराई को आचो वेतो, काई को व्यारीमा कतराई को आचो वडपु दारज, लपण अत्ता तपगो यहोशुआ देवेर वासु दिटो कोनी, उंदेने वात दिनो जेर वासे उंदेने मारनाको कोनी। धर्मशास्त्रेमा देव दिनो जको हक्कम वात देताणी तप जायेर छेनी, कतो हापण सुनो केती सदा लबारी करेर छेनी, वात देताणी लार वेर छेनी। गिबियोन्युल किजोको ढोकार वडिती उंदेन सजा आयो, उंदेर जीवन सारी दास्यार नाई बंचेरो आयो। देव आंगज को कनान्युलेती दोस्ती करलेर छेनी, उंदेमा एक वेर छेनी कन, लपण अत्ता इस्राएल्युल किजोको कसूर सदा छे। गिबियोन्युल लायजोको खुराकीने ये से भळन खादे। हनु खादे कतो दोईर वच्चा आचो दोस्ती छ जुंज काई? अतराज कोनी, इस्राएल्युल गिबियोन्युलेर नूण खादे कतो ऊ शाश्वतमेर करार वेन छे। एक जागे एक चोर घरेमा ताळम फोड़ताणी घरेमा आयो। आताणी घरेमा छ जको विसरावने लूट लेने तयार वो। जना उंदेर घरेमा एक बल्लार उंपरे नूण मेल जको दिकायो। वो सक्कर कन केलेताणी मुंडीमा घाल लिदो। जना अणाचकेर वोन हनु मालम वो। ये घरेर नूण म खादो, अब कुकन चोरी करू कन केताणी सुनो ठाल हातेती डगरगो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, करारेमा नूण कन कजोको कतराई को घणो वेन छे। गिबियोन किजोको ढोकार वडिती उंदेन सजा आयो। वो सदा जनार जनाज उंदेर जीवन सारी दास्यार नाई बंचेरो वो। एती उजी घणो उंदेर जीवनेमा काई छेनी। घरेमा पाणी डोरन घालेरो, घरेर चाकरी करेरो इंदुर काम। घरेने घेरन आचो देखलेरो इंदुरो काम। सासी देखांतो घरेरो काम बीरे करछे, बीरेनज फावछे। मरद माना व्यार करनो, बारेर काम करनो, हिम्मतेती वाते करनो, हिम्मत दिकाळनो। लपण गिबियोन्युल इस्राएलेती लबारी करन ढोको देर लारे सरापेन व्यारी वेगे। लबारी करन ढोको देर लारे दास्यार नाई बंचेरो कन कजोको उंदेर पीढ़ी पीढ़ी लगु आयजोको सरापज। उंदेने स्वातंत्र्य छेनी, उंदेने समाजेमा आचो देखेवाळ रेनी। यहोशुआ ग्रंथ 9मो हंसो 23मो हारीमा इस्राएल्युल कतराई को आचो कळान वजू उंदेने के, एर वडिती तम सराप लेन रोचो। दास्यार काम तमाती छूटन जायनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देव छ जको यहोवा इस्राएल जात पवित्र वेन रेणो कन उंदेन कतराईको सीखवाड़ी देतो आरो छे, आयो छे, रखवाळो रक्षक यूदेले माईती आवो छे, कन कजको देवेर प्रवचन वात। यूहन्नार आच खबर 4मो हस्सो 22मो हारीमा येसु प्रभु को, रक्षण यूदेले माईती आवो छे, कतो रखवाळो रक्षक उंदेर वच्चेती आवो छे कन अरत। इस्राएल्युल वागदान जमीमा देव दिनो जको मलकेमा वसन रजना, ये सेवेन परला आदमीती भळजार छेनी, उंदेमा एक वेजार छेनी, उंदेती दोस्ती करलेर छेनी, वाया नात्रा करलेर छेनी जुं पवित्रती रेणो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेर विश्वासी छे जको हर एक आदमी ओर विश्वासमेर जीवनेमा पवित्रती पवित्र रखाड़लेणो। देवेन महिमा आव जको जीवनो बंचु करनो। लपण आजेरे दाड़ूमा हापण देखरे छां तो पवित्र कन कजको दिकारो कोनी जुं जारो छे। पवित्र कन कजको रजनाज पवित्र आत्मा हापड़ेमा कतराईको आचो वसन रचे। पापेती कन्नाई भी राजी वेर छेनी। देवेर जन छे जको विश्वासी पापेन देव कुकन छेटी किदो को हनुज आपण सदा छेटी करनो। पापेन छेटी करन पवित्रेन प्रेम करनो, पवित्रती बंचु करनो, देवेर राज्येन नियतेन अगड़िया हापण ढूंढनो। जगेमा एक वेजार छेनी, दस्यको आरो जको देखताणी खराब काम करलेर छेनी, आसा पड़न तार पवित्रेन अपवित्र करलेर छेनी, बदलाय जको मन्नेती, नवो जीवनेती, येसु क्रिस्तुनो छे जको आचो दल्ले मनेती, हर एक दाड़ उज्जको रूप लेतो रेणो, हनु हापण बंचरे छां क कोनी? न तो कांई को, येसुन विश्वास करलेन छां कतो छां, विश्वास करला कन केजना, विश्वास करलिदो, ओर पछ म जागे पर म छूं, मारो काम म कररो छूं, कन केलरो छी कांई को? एक हप्ता तू येसुन तारो देव कन प्रभु कन विश्वास करलिदो जेर पछे, पराटो ए जगेमा भळजार छेनी जुं पवित्रती रेणो, ए जगेती राजी पड़ेर छेनी। कुण वतो क्रिस्तु येसुती भळच को, ऊ नवो सृष्टि, इदेक जूनो डगरगो, अब से नवो वेगो। तारमा ई नवो कन कजको दिकाव करतो रेणो। न तो उजी जूनो हेवाती चालेती बंचरो छी कांई को, जेर वासुज कांई को तार जीवनेमा आंग बड़न आरो कोनी कांई को, जेर वासुज तार आपती तोन छोड़न जारो कोनी कांई को? एक हप्ता तोन तूज परकन सोच कर, येसु देवेरो दया तारम पर छ कन हरदे लाले, ओर कृपार वड़तीज म बंचन छूं कन तोन पैदा किदो जको देवेन हरदे लालताणी तार दल्लेमा जीवनेमा छे जको हर एक पापेर जीवनेन मानलेन छोड़ दस तो देव तोन कतराईको घणो आशीष दचे। मार प्रेमेर भिया, बाई, भाई, भ्यान, आजेर दाड़ो तार करार कांई वेन छे? पापेमा बंचु करतो, पापेर लार आव जको बाई म्वातेन लेची के, न तो पापेन छोड़न, येसु क्रिस्तु प्रभुन मानलेन, नवो सृष्टि वेन बंची जको तार करार कांई वेन छ को हमेन जरूर मालम कर। ए वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमार सेर साथ सोपत देवेरो कृपा रिये।